वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः सद्गुरु साईनाथ देवता गुरु श्री गुरु महाराज की जय। श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। श्री माझे पंढरपूर साई बाबा राम बोल, बाबा राम बोल, साई बाबा राम बोल, शुद्धवती चंद्रभागा जय कुंडलिका भाव, कुंडलिका भाव जय कुंडलिका भाव, जय जय जन बाबाजी वंदन, साईजी वंदन, बाबाजी वंदन, गणमोनी बाबा साई बाबा माझे आई, बाबा माझे आई, बाबा माझे आई। श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। अनंतकोटि ब्रह्मांड नायक राजा विराज योगिराज परम ब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज, श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेव महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। श्री साई स्तुति। हिरण्यगर्भ सम्भूत श्रीमन्नारायण साई, हिरण्यगर्भ सम्भूत श्रीमन्नारायण साई, सच्चिदानंद परम ब्रह्म श्रीमन् सद्गुरु श्री साई, सच्चिदानंद परम ब्रह्म श्रीमन् सद्गुरु श्री साई। अनिष्टनाशक ज्ञानदाता गणपति श्री साई, अनिष्टनाशक ज्ञानदाता गणपति श्री साई। पालनहार दया सागर विष्णुरूप श्री साई, पालनहार दया सागर विष्णुरूप श्री साई। द्वंद्वातीत त्रिगुणरहित सदाशिव श्री साई, द्वंद्वातीत त्रिगुणरहित सदाशिव श्री साई। सृष्टिनियंता चतुर्वेदगत ब्रह्मदेव श्री साई, सृष्टिनियंता चतुर्वेदगत ब्रह्मदेव श्री साई। रुद्रावतार भक्त शिरोमणि पवनपुत्र श्री साई, रुद्रावतार भक्त शिरोमणि पवनपुत्र श्री साई। त्रिदेव प्रसूत अवधूत दत्तात्रेय श्री साई, त्रिदेव प्रसूत अवधूत दत्तात्रेय श्री साई। परम ब्रह्म स्वरूपिणी पराविद्या गायत्री श्री साई, परम ब्रह्म स्वरूपिणी पराविद्या गायत्री श्री साई। रक्षकरिणी महाशक्तिमयी महादुर्गा श्री साई, रक्षकरिणी महाशक्तिमयी महादुर्गा श्री साई। अष्टसिद्धि नवरत्नदात्री महालक्ष्मी
कलाप्रवीण शुद्धविद्याधत्री सरस्वती श्री साई कलाप्रवीण शुद्धविद्याधत्री सरस्वती श्री साई साकार निराकार अनंत पूर्ण पुरुष श्री साई साकार निराकार अनंत पूर्ण पुरुष श्री साई स्वीकार करो मेरा प्रणाम भक्त वत्सल श्री साई स्वीकार करो मेरा प्रणाम भक्त वत्सल श्री साई श्री गुरुंकर भक्त मानकर प्रकार गुरुंकर प्रति भाव अवतरणर तीन स्तर गुरु साथे मिलन हेले भक्त हृदये भाव खेले भाव विकसे तीन सरे गुरु सानिध्ये धीरे धीरे प्रथमे भक्त खुशी गुरु लगन्ति जेने कल्पतरु ज्ञानर फल पुष्प थाए कृपा छाया भी मिलिताए गुरुंक प्रथम मिलने भक्त तांकु न चिन्हे गुरुंकु मणि साधु जन न जानी तांको दिव्य गुण श्री गुरुंक कृपा न हेले तांकु के बुझिब किभले माया परदा देव पड़ी समय जाऊ थाए गड़ी किंतु विश्वास रखिथिले गुरुंकु श्रद्धा करुथिले कटाई किछि माया भ्रम मिलई किछि किछि ज्ञान क्रमश भक्ति हेले दृढ़ संबंध बड़ई निबिड़ द्वितीय स्तरे जेबे जीव गुरुंक दिव्यत्व जानिब प्रभुंक साथे स्थितिरे श्री गुरुंकु तुलना करे भावे जे गुरु हरि सम मात्र नुहंती भगवान शिखिबा पाई पुण्य धर्म श्री गुरु श्रेष्ठ माध्यम गुरु एक माध्यम परी माध्यम रहुरे श्री हरि द्वैत भाव मने धरे क्रमे क्रमे प्रगति करे तथापि माया घेरी खाए परदा किछि उठुଥାଏ भक्त धरिले स्थिति अनेक काल जाए बीती हटिले द्वैत भाव मिले गुरुंक अनुभव गुरुंकु मणि सर्वव्यापी स्वरूपे गुरु विश्वरूपी पुणी नदी गुरु हरि हृदय एक अद्वैत भाव हेले जात गुरुंकु मणाई सत गुरुंकु मणि भगवान भक्त करई समर्पण आध्यात्मिकतार पथरे बड़ई शिष्य स्तरे स्तरे शेष स्तरकु गले भक्त बने गुरु साथे तदात्म श्री गुरु जाहार समर्थ तापाई होर कियथ गुरु कृपालु गुरु शक्ति प्रच्छन्ने तार थाए नीति प्रच्छन्ने तार थाए नीति तंत्र इच्छा तंत्र तुई प्रकृति भोगार्थी पुणी जे मुख्यार्थी जानी भक्तर अंतर्मन गुरु करन्ति आचरण भोगार्थी निम्न प्रकार मोक्षार्थी शिष्य श्रेष्ठतार भक्ति और ज्ञानानुसारे इच्छा जागे भक्त मनरे भोगार्थी ओ मुख्य
ভক্ত দুই রূপে পুনি বিভক্ত বেশি ভক্ত মনমুখী স্বল্প ভক্ত গুরুমুখী মনমুখীর নিজ ইচ্ছা গুরুমুখীর গুরু ইচ্ছা মনমুখীর জ্ঞান শক্তি গুরুমুখীর গুরু ভক্তি মনমুখীর কত জন স্বেচ্ছারে করই করম মাত্র গুরুমুখী ভক্তর গুরুঙ্গ ইচ্ছা হি আধার ভোগার্থী ভক্ত প্রারম্ভরে নিজ কামনা পূর্ণ করে প্রকৃতি মার্গর শিষ্য ভোগরে ভোগ করে শেষ মুখ্যার্থী মাত্র মুখ্য খোঁজে ভোগর ইচ্ছারে নমজে নিবৃত্তি মার্গে গলে শিষ্য ভোগ ইচ্ছাকু করে বশ আসক্তি উত্তরু বিরক্তি এ পথ ধরাই ভোগার্থী এ পথ বহুত সংকুল ভোগর ইচ্ছা যে প্রবল ভোগ পরে লোড়ে ভকতি সাথীরে ধর্মর প্রগতি মাত্র ভোগ ইচ্ছা ন সরে কামনার বিজন মরে তেনে নিবৃত্তির সাধন অতি কঠিন গুরু বিনা তেণু প্রবৃত্তি মার্গ ধরি সহজে চলন্তি সংসারী মুখ্যার্থী ভক্তর সাথে গুরু শান্তি হবে পদে দেখিলে বিপদর চিহ্ন রক্ষা করন্তি তৎক্ষণ ভোগ মানে ইন্দ্রিয় তৃপ্তি পুনি ধন জন সম্পত্তি ভোগর ইচ্ছা ন মরিলে নারী ভোগ আউ বিলাস ভোগার্থী ভক্ত ভোগ করে ভোগর দ্বারা কর্মশালে ভোগে ক্ষণ সরিবা যায় মুক্তির পথরে ন চালে অধিকাংশ ভোগার্থী ভক্ত প্রথমে ভোগী পরে ভক্ত প্রথমে গুরু দেই ভোগ শেষরে জগন্তি বৈরাগ্য
गुरु आज्ञारे भोग कले पड़ई नाही माया जाले स्वमुक्ति मुखातिर साधना निज अनुसार गुरुଙ୍କ आशीर्वाद अभीष्ट साधना करई हठ जगरी काल मन किए बा करी प्राणायाम रुचिकर खाए तंत्रे योग यंत्र बा मंत्रे भक्तर कामना को पूर्ण करन्ति गुरुमणि गुरु कृपालु सहजरे निष्ठ साधना पूरा करे श्री गुरुमुखी मुखातिर कामना न थाए निजर गुरुଙ୍କ आदेशକୁ धरी बाट चलाई अंध परी साधना पथे गला बेले सहायता सर्वदा मिले कर्म कर्मरे बेसी फल गुरु कृपालु एहि खेल एपरि भक्त सर्वश्रेष्ठ प्रथमे जिए पाए कष्ट प्रथमे दुख सहिथिले प्रगति विरही सहरे प्रगति विरही सहरे भक्तर कर्मानुसार जोग साधना पथरे शिष्य भांति प्रकारे सुभक्तर इच्छानुकूले गुरुଙ୍କ ଠାରୁ ଜ୍ଞାନ ମିଳେ କର୍ମ କରି ଶୁଦ୍ଧ ଇଚ୍ଛାରେ ପ୍ରଗତି କରି ଧୀରେ ଧୀରେ ଚାଲେ ପ୍ରକୃତି ଛନ୍ଦରେ ଜୀବନ ପ୍ରଣୀତ ଗତିରେ ବେଶୀ ପ୍ରକାର ଭଗତ ଭବ ଜୟରେ ସଦାଗତ ପାପ ପୁଣ୍ୟ ଜନ କରି ଜୀବନ ସନ୍ଧି ସାରି ଦ୍ୱିତୀୟ ପ୍ରକାରର ଭକ୍ତ ସାଧନା ମାର୍ଗରେ ନିରତ ଗ୍ରାହ୍ୟସ୍ଥ ଧର୍ମର ଶାନ୍ତିରେ ଲାଗିଥାଏ ଆତ୍ମୋନ୍ନତିରେ ଗୁରୁ ଆଦେଶରେ ମାନିଲେ ନବସେ ମାୟାର ଜାଣେ ଗୁରୁ ଆଦେଶରେ କରିଲେ ପ୍ରଗତି ହୁଏ ସବଳେ ପ୍ରଗତି ହୁଏ ସବଳେ ଗୁରୁ ଆଦେଶର ପାଳନ प्रकारे हुए जान भक्तर चेतना अनुसारे पुनि कर्मर अनुसारे प्रथम प्रकार शिष्य श्री गुरुकर श्रेष्ठ दास गुरुଙ୍କ भावना লাগিଥାଏ କରମ କରି ଗୁରୁମୁଖକୁ ସଦା ଚାହିଁ ବସିଥାଏ ଆଦେଶ ପାଇ ଚେତନା ତାର ସବୁବେଳେ ଗୁରୁଙ୍କ ଚାରିପାଶେ ଖେଳେ ପାଇଲେ ଗୁରୁଙ୍କ ଆଦେଶ ତୁରନ୍ତ କରଇ ପ୍ରୟାସ ସହଜ କର୍ମ ବା କଠିନ ବଡ଼ କର୍ମ ବା ସାଧାରଣ
बिनको पाइसे समान पार्थक्य करेन से जन गुरुको राखिनु हृदयरे सकल गुरु कन करे सर्वदा से आलस्यहीन विक्षिप्त नुहे तार मन दास भाव मनारे धरी सबु कर्म जाए करी द्वितीय प्रकारर शिष्य करिथाए कर्म शेष गुरुଙ୍କ आदेशरे करे नाही निज इच्छारे सेतिकी कर्म मिले तारे सेतिकी कर्म पूरा करे गुरुଙ୍କ परम साथीरे निज कर्म पूरण करे कर्मरे बाधा बुझिले कर्मर जंजाल भरिले समाधान पाइबा पाई गुरुଙ୍କ पासे जाए धाई तृतीय प्रकारर भक्त अटे सामान्य अनुरक्त नथाए धैर्य नाथ सदा गुरु कर्म करे अधा कर्म न करी सर्वमना कराई अनेक बहाना करे निरलभ कर्म आबे करिला महाधर्म शिवर मूले स्वार्थ थिले निष्काम कर्म नुहे भले स्वार्थ पूरण न होइले अन्य गुरुर पासे जाले गुरु सेवा कर्मर फले उत्तम फल सदा मिले सेवा निष्फल हुए नाही कर्म खेलर गतिएहि कर्म हि कृपार आधार बोली शिखान्ति गुरुवर भक्त हाते कर्म करन्ति कर्म फल निजे दियन्ति प्रथम प्रकारर भक्त विरल पुण्यवन्त एमाने साधु ଆଉ ସନ୍ଥ ଗୁରୁ କୃପାରେ ପୁଣ୍ୟବନ୍ତ ସାଧକ ଗୁରୁଙ୍କ କୃପାରେ ଚାଲେ ପ୍ରଗତିର ପଥରେ ଆସି ଜନମ ଜନ୍ମାନ୍ତରେ ସାଧନା କରେ ଧୀରେ ଧୀରେ
ପାଇଁ କୃପା ଧନ ସଞ୍ଚିନ ଥାଇ ଯେ ପୁଣ୍ୟ ସଞ୍ଚିନ ଥାନ୍ତି ଯେ ପୁଣ୍ୟ। ଭକ୍ତର ଭକ୍ତିର ସ୍ତର ଅନୁସାରେ ଭକ୍ତି ଭାବର ତିନି ସ୍ତର। ଭକ୍ତ ଯେ ତିନି ପ୍ରକାରର। ପ୍ରଥମ ଭକ୍ତ ଯେ ମହାନ ପ୍ରଭୁରେ କରେ ସମର୍ପଣ। କେତେ ଜନମୁ ଯୋଗ କରି ଜନମି ଥାଏ ଯୋଗାଚାରୀ। କରିବାକୁ ସାଧନା ପୂର୍ଣ୍ଣ ଲାଗିଥାଏ ପ୍ରତିକ୍ଷଣ। ଶୟନରେ ବା ସ୍ୱପ୍ନରେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଦେଖେ ସବୁଠାରେ। ମରଣ ବିଦ୍ୟା ଶିଖିଥାଏ ସ୍ୱେଚ୍ଛା ମରଣ ଲଭିଥାଏ। ଯୋଗ ଅଭ୍ୟାସ କରି କରି ଶେଷେ ବନାଇ ବ୍ରହ୍ମଚାରୀ। ବ୍ରହ୍ମରନ୍ଧ୍ରର ବାଟେ ଯାଇ ବିଶ୍ୱକୁ ଦେଖେ ସୂକ୍ଷ୍ମ ଦେଇ। ବିହିତ ସମୟ ଆସିଲେ ଶରୀର ତ୍ୟାଗେ ଯୋଗ ବଳେ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଚେତନାରେ ଥାଏ ମୃତ୍ୟୁର ଛାରେ ନ ପଡ଼ଇ। ଗୁରୁ କରନ୍ତି ନିର୍ଦ୍ଧାରଣ ସୁଭକ୍ତର ମରଣ କ୍ଷଣ। ଶ୍ରୀ ଗୁରୁଙ୍କର କୃପା ହେଲେ ସହଜରେ ମରଣ ମିଳେ। ପ୍ରାଣବାୟୁକୁ ଟାଣି ଧରି ଭ୍ରୁକୁଟି ମଧ୍ୟରେ ସ୍ଥିର କରି। ଶ୍ରୀ ଗୁରୁଙ୍କ ଧରି ଅନ୍ତରେ ପଶିଥାଏ ମୃତ୍ୟୁ କରେ। ବ୍ରହ୍ମାନନ୍ଦକୁ ଭେଦ କରି ଅବିଚ୍ଛନ୍ନ ଚେତନା ଧରି। ନିଜ ମୃତ୍ୟୁକୁ ଦେଖିଥାଏ ମୃତ୍ୟୁର ଭୟ ଛାଡ଼ିଥାଏ। ଛାଡ଼ିବା ଆଗରୁ ଶରୀର ଛାଡ଼େ ଆସନ୍ତି ଶରୀରର। ଧରାର ମୋହ କାଟିଥାଏ ପ୍ରାରବ୍ଧ ପୁରା କରିଥାଏ। କରି ଜ୍ୟୋତିର ସଂଦର୍ଶନ ଜ୍ୟୋତି ଗର୍ଭରେ ହୁଏ ଲୀନ। ନିଜ ଆତ୍ମାର ସ୍ୱରୂପରେ ମିଶେ ଜ୍ୟୋତିର ସାଗରରେ। ମିଶେ ଜ୍ୟୋତିର ସାଗରରେ। ଭକ୍ତର ଗୁଣ କର୍ମର ବିଭେଦକାରୀ। ଭକ୍ତଙ୍କର ପାଞ୍ଚଟି ସ୍ତର। ଭକ୍ତ ଯେ ପାଞ୍ଚ ପ୍ରକାରର। ସ୍ୱଭାବ ତାଙ୍କର ବିଭିନ୍ନ ଗୁଣ କର୍ମ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ। ପ୍ରଥମ ସ୍ତରର ଭକ୍ତ ଉନ୍ନତ ନୁହେଁ ଅନୁରକ୍ତ। ସ୍ୱାର୍ଥ ପୂରଣେ ଆସିଥାଏ ଧନ ଯଶ ଲୋଡୁଥାଏ। ନିଜ ସ୍ୱାର୍ଥ ପୂରଣ ପାଇଁ ମନ ତା ସଦା ହୋଇ ପାଇ। ଶ୍ରୀ ଗୁରୁ କରନ୍ତି ମନା ସବୁ ଜାଣିବି ମହାମନା। ମାତ୍ର ଗୁରୁଙ୍କ ସ୍ନେହ ଭାବ ନ ମିଳିଥିଲେ ସ୍ୱଭାବ। ବିପଦେ ରକ୍ଷା କରିଥାନ୍ତି ମାତ୍ର ପାଳନ ନ କରନ୍ତି। ଦ୍ୱିତୀୟ ପ୍ରକାର ଶିଷ୍ୟର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଥାଏ ଦୁଇ ପ୍ରକାର। ଗୁରୁଙ୍କ ପ୍ରତି ଭକ୍ତି ଥାଏ ତହିଁରେ ସ୍ୱାର୍ଥ ଯୋଡ଼ିଥାଏ। ଥାଏ ସାମାନ୍ୟ ତ୍ୟାଗ ବୃତ୍ତି ସ୍ୱାର୍ଥ ପୂରଣ ଭାବ ଅତି। ନିଜ କାମ ସରିବା ପରେ ଗୁରୁଙ୍କ କିଛି ସେବା କରେ। ସେବା କରେ ଶ୍ରୀ ଗୁରୁଙ୍କର ମନରେ ଧରି ଅହଙ୍କାର। ଭାବେ ସେ କଲା ମହାକର୍ମ ଏପରି ଭକ୍ତ ଯେ ଅଧମ। ତୃତୀୟ ଶ୍ରେଣୀର ଭଗତ ଗୁରୁରେ ସର୍ବ ସମର୍ପିତ। ଲାଗିଥାଏ ଗୁରୁ ପୂଜନେ ଭୋଗର ଇଚ୍ଛା ଧରି ମନେ। ନିଜ ହିସାବ ଅନୁସାରେ ଶ୍ରୀ ଗୁରୁଙ୍କର ସେବା କରେ। ଆଗେ କରେ ନିଜ କର୍ମ ତାପରେ ଗୁରୁଙ୍କର କର୍ମ। ଗୁରୁଙ୍କୁ ବଳ ପାଉଥାଏ ଭାବ ସମ୍ବନ୍ଧେ ଯୋଡ଼ିଥାଏ। ମାତ୍ର ନିଜକୁ କଷ୍ଟ ଦେଇ ଗୁରୁ ସେବା ସେ କରେ ନାହିଁ। ଭାବ ତାହାର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ନଥାଏ ପୁନଃ ସମର୍ପଣ। ଅନ୍ୟ ଭକ୍ତଙ୍କ ତୁଳନାରେ ଅଗ୍ରଣୀ ସେମାନେ ଭକ୍ତିରେ। ଚତୁର୍ଥ ପ୍ରକାରର ଭକ୍ତ ଗୁରୁରେ ପୁନଃ ସମର୍ପିତ। ଏପରି ଭକ୍ତ ଗୁରୁ ପ୍ରାଣ
ଗୁରୁଙ୍କ ପାଇଁ ଯା ଜୀବନ ନିଜ ସୁଖ ଦୁଃଖକୁ ଭୋଗି ସଂସାର ପ୍ରତି ବିତରାଗି ଗୁରୁ ଭକ୍ତି ଧର୍ମ ଯାର ଗୁରୁ ସେବା କରମ ତାର ହୃଦୟ ଭକ୍ତି ଅନାବିଳ ଗୁରୁଙ୍କ ସେବାରେ ପାଗଳ ନିଜ କଷ୍ଟକୁ ଭୁଲି ଥାଏ ଗୁରୁ ସେବା ହିଁ କରୁଥାଏ ସମାଜ ଆଉ ପରିବାର ସମସ୍ତ ବସ୍ତୁ ସଂସାରର ଗୁରୁ ଜନେ ଆହୁତି କରଇ ନିଷ୍କାମ ଭକ୍ତି ଅନାବିଳ ଯେ ତାର ଭକ୍ତି ଗୁରୁ ସେବାରେ ସଦା ପ୍ରତି ଏମାନେ ଗୁରୁଗତ ପ୍ରାଣ ଗୁରୁ ହିଁ ତାଙ୍କର ଜୀବନ ଗୁରୁଙ୍କ ସାଥେ ନିତ୍ୟ ମିଳେ ଏପରି ଭକ୍ତ ଯେ ବିରଳ ଗୁରୁ କୃପାର ଅଧିକାରୀ ଭକ୍ତମାନେ ସଦାଚାରୀ ଏମାନଙ୍କ ପ୍ରଗତି ପାଇଁ ଗୁରୁ ସଦା ନିଜ ଚାହିଁ ସବୁ ମତେ ସାହାଯ୍ୟ କରି ମାୟାରୁ ଆଣନ୍ତି ଉଠାରି ଯୋଗ୍ୟ ଭକ୍ତଙ୍କ ସାଧନାରେ ଗୁରୁ ଯେ ଥାନ୍ତି ସାଥିରେ ଭକ୍ତ ଯଦି କରେ ତ୍ରୁଟି ଦୋଷକୁ ଦେଇଥାନ୍ତି କାଟି ସେମାନେ ଗୁରୁଙ୍କର ପୁତ୍ର ଗୁରୁଙ୍କ ଦ୍ୱାରା ହିଁ ପାଳିତ ସବୁ କଷ୍ଟ ଓ ବିପଦରେ ଗୁରୁ ରହିଥାନ୍ତି ସାଥିରେ ପ୍ରସନ୍ନରେ ଗୁରୁ ଥାନ୍ତି ଭକ୍ତର ପ୍ରଗତି କରନ୍ତି ଦେଇ ନିଜର ଯୋଗ ବଳ ସାଧନା କରନ୍ତି ସଫଳ ବିପଦରେ ହେଲେ କାଦର ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତି ସତ୍ୱର ସଦଗୁରୁ ଦେଲେ ସାହସ ସ୍ଥିର ହୋଇଥାଏ ବିଶ୍ୱାସ ପଞ୍ଚମ ପ୍ରକାରର ଭକ୍ତ ଗୁରୁ ଭକ୍ତିରେ ମଦମତ ଗୁରୁଙ୍କୁ ସଦା ପାଳୁଥାଏ ଗୁରୁଙ୍କ ପାଇଁ ବଞ୍ଚିଥାଏ ଲୋଡ଼େ ନାହିଁ ଧନ ଭାଜନ ଖୋଜେ ନା ଯଶ ବାମାନ ନ ଲୋଡ଼େ ସିଦ୍ଧି ବା ମୁକ୍ତି ଯନ୍ତ୍ରତନ୍ତ୍ର ତୁଚ୍ଛ କରନ୍ତି ମନରେ ପ୍ରେମ ଉଛୁଳିଲେ ଦୌଡ଼ି ଆସନ୍ତା ସହଳେ ଲୋଡ଼ନ୍ତି ମାତ୍ର ଗୁରୁ ପ୍ରୀତି କେବଳ ଗୁରୁଙ୍କ ସଙ୍ଗତି ଆସିଲେ ପରି ଭଗତ ସଦ୍ଗୁରୁ ହୁଅନ୍ତି ପ୍ରୀତ ଶ୍ରୀ ଗୁରୁ ଏପରି ଭକ୍ତଙ୍କୁ ସଦା ଡାକୁଥାନ୍ତି ପାଖକୁ ଜଗାଇ ଦେଇ ସଫଳ କରନ୍ତି ସେବା ଗୁରୁଙ୍କର ଏମାନେ ଗୁରୁଙ୍କର ସାଥୀ ଗୁରୁ ଭକ୍ତିର ମହାରଥୀ ଗୁରୁଙ୍କ ନିଜ ମଣ୍ଡଳୀର ସଦସ୍ୟମାନେ ଭକ୍ତ ବୀର ଗୁରୁଙ୍କର ନିଜର ଲୋକ ଥାନ୍ତି ସଦା ଆଖପାଖ ଭକ୍ତ ଚରିତ୍ର ପରିଭାଷା ଗୁରୁ କୃପା ହେଲେ ପ୍ରାପତ ଭକ୍ତ ହୁଏ ଶୁଦ୍ଧ ପୁତ କିଛି ନ ମାଗେ ଆଉ କରେ ପଡ଼ି ରହି ଗୁରୁ ଦ୍ୱାରେ ଭୋଗ ପ୍ରକୃତି କମି ଗଲେ ନିବୃତ୍ତି ମାର୍ଗରେ ସେ ଚାଲେ କଟି ଚଢ଼ାଇ ଭବ ତୃଷ୍ଣା ମନରେ ଜାଗଇ ତୃଷ୍ଣା ଜାଣି ନିଜ କର୍ମ ପ୍ରାରବ୍ଧ ପଶ୍ଚାତାପ କରଇ ବୋଧ କ୍ରମେ ଭୌତିକ ଇଚ୍ଛା ତ୍ୟାଗେ ଗୁରୁଙ୍କୁ ଶୁଦ୍ଧ ବସ୍ତୁ ମାଗେ କୃପା ନ କଲେ ଗୁରୁ ଧନ ନ ମିଳେ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଜ୍ଞାନ ପଢ଼ାଇବ କିଏ ବା
देव महाभाग भक्त बुझेन तम त्याग प्रच्छन्न करी सर्व कर्म भगत कुले असुनाम गर्भ क्रमश हेले क्षीण कोमल होई चाले मन प्रगति पथे जाई धीरे गुरु कृपारु सहजरे आत्मभाव उठिले जागी गली खाइसे वितरागी निज स्वार्थको परित्याग पर सेवाको हुए व्यग्र कृपा भाव हृदये धरे दीन दुखीଙ୍କ सेवा करे जीव पूजारी हरि पूजा ए भाव धरि करे पूजा प्रगति हुए धीरे धीरे सदा गुरुଙ୍କର कृपारे हेले अनुकूल प्रगति गुरु दियन्ते दिव्य शक्ति मिलिले विसर्ग वैभव आत्मा खोजई सूक्ष्म द्रव्य सूक्ष्म वस्तु प्राप्ति दुर्लभ कृपा बिना नुहे संभव गुरुर समर्पण जरा सहज हुए कर्म तर शिखाई शुद्ध ज्ञान तत्व देखान्ति मुक्तिर पथ श्री गुरुका देश मणि शुद्ध पथरे चाले ज्ञानी पढ़िले पूत कर केरे बसी थाए मायर जाले हेले गुरुଙ୍କ कृपा जात अपात्र बिहुए सुपात्र गुरु संगति हुए जेते शुद्ध गुण फुटई सेते शुद्ध गुण फुटई सेते शुद्ध गुण फुटई सेते हे गुरुदेव गुरुवर पाप वृत्तिरु मुक्त कर जीवनर अतिक्षणरे लगाई निजर सेवारे पारस्परिक आकर्षण गुरु शिष्यरे बढ़े जान गुरुଙ୍କ साथे प्रतिक्षण खोजे अंतरंग मिलन गुरु शिष्यर मिलनरे आत्मा मिशे आत्मशास्त्रे चेतना शक्ति गुरुଙ୍କର शिष्यर करे कर गुरुଙ୍କର ज्ञान विशेष प्राप्त करी थाए शिष्य विश्वव्यापी गुरु चेतना शिष्यକୁ କରାଇ ମନା ଶ୍ରୀ ଗୁରୁଙ୍କ ଇଚ୍ଛା ତରଙ୍ଗ ମନରେ ବୋଲେ ଦିବ୍ୟ ରଙ୍ଗ ଶିଷ୍ୟର ପ୍ରତି ଭାବନା ସଦଗୁରୁକୁ ଥାଏ ଜଣା ଅଳପରେ ସନ୍ତୋଷ ନର ସୁଖେ ଦୁଃଖେ ଚଳାଏ ଘର ଯେ ଘରେ ଗୁରୁଙ୍କ ନିବାସ ସେଠାରେ ଶ୍ରୀ ହରିଙ୍କ ବାସ ଯାହା କିଛି ରହିପାରେ ଚଢ଼ାଇ ଗୁରୁଙ୍କ ପାୟରେ ବସ୍ତୁ ଦ୍ରବ୍ୟ ବା ଭୋଜନ ସବୁ କିଛି କରେ ଅର୍ପଣ
ସେ ଘରର ପ୍ରତ୍ୟେକ ଜନ କରିବା ଗରୁ ଭୋଜନ। ଗୁରୁଙ୍କୁ କରନ୍ତି ଅର୍ପଣ ଜଳ ଫଳ ବା ରୁଟି ଅନ୍ନ। ଗୁରୁ ପୂଜା ସଞ୍ଜ ସକାଳେ ଗୁରୁଙ୍କ ଜପ ସଦାବେଳେ। ଯେ ଘର ଶ୍ରୀ ଗୁରୁଙ୍କ କ୍ଷେତ୍ର ମନ୍ଦିର ଭଳି ସେ ପବିତ୍ର। ଗରିବ ଦୁଃଖୀଙ୍କର ପାଇଁ ସେ ଘର ଥାଏ ଖୋଲା ହୋଇ। ଅତିଥି ସତ୍କାର ସେ ଘରେ ଚାଲିଥାଏ ସର୍ବ ପ୍ରକାରେ। ବିଦ୍ୟାଦାନରେ ପାରଙ୍ଗମ ଧର୍ମ ପ୍ରଚାରେ ସକ୍ଷମ। ସେବା ହିଁ ଶେଷ ଧର୍ମ ଯାର ଶୁଦ୍ଧ ଭକ୍ତ ଯେ ଗୁରୁଙ୍କର। ସଦା କରେ ଗୁରୁଙ୍କ କାମ ଛୋଟ ବା ବଡ଼ ଏକ ସମ। ପ୍ରଶଂସା ମିଳିଲେ ବିରକ୍ତ ନିନ୍ଦା ମିଳିଲେ ବି ନିର୍ଲିପ୍ତ। ଧୈର୍ଯ୍ୟ ସାହସ ବଢ଼ିଥାଏ କର୍ମରେ ଉତ୍କୃଷ୍ଟତା ହୁଏ। ବ୍ୟାପକ ହୁଏ ଜ୍ଞାନ ସ୍ରୋତ ଭକ୍ତିର ଭାବ ଧରେ ନିତ୍ୟ। କଲେ ବି କାର୍ଯ୍ୟ ନିତିଦିନ ଜଗତ ପ୍ରତି ଉଦାସୀନ। ପ୍ରସନ୍ନ ଉଦାସ ଚିତ୍ତରେ ପ୍ରାରବ୍ଧ କର୍ମ ଶେଷ କରେ। ଭଗତକୁ ଧରିଲେ ମାୟା ପାଷାଣ ତୁଳେ କୁରୁଠିଆ। ରକ୍ଷା କରିବାକୁ ପାପରୁ ଜାଗ୍ରତ ପ୍ରହରୀ ଶ୍ରୀ ଗୁରୁ। ଶିଷ୍ୟର ପ୍ରଗତିର ପାଇଁ ମାୟାର ପ୍ରପଞ୍ଚ ଧିଆଇ। ପ୍ରଥମେ କାଟନ୍ତି ଅଜ୍ଞାନ ପରେ ଦିଅନ୍ତି ଶୁଦ୍ଧ ଜ୍ଞାନ। ମନର ଗୁଣ ଯେ ଅଜ୍ଞାନ ଆତ୍ମାର ଥାଏ ପୂର୍ଣ୍ଣ ଜ୍ଞାନ। ମନରୁ ହଟିଲେ ଅଜ୍ଞାନ ପ୍ରକଟି ଥାଏ ଆତ୍ମଜ୍ଞାନ। ଇଚ୍ଛା ଶକ୍ତିର ପ୍ରୟୋଗରେ ଅଥବା ପୁତ୍ର ସାଧନରେ ଭକ୍ତକୁ ମିଳେ କିଛି ଶକ୍ତି ମାତ୍ର ନୁହେଁ ଶୁଦ୍ଧ ଭକ୍ତି। ଦିବ୍ୟ ନୁହେଁ ପରିସିଦ୍ଧି ଦିବ୍ୟ ଯେ ଅଷ୍ଟ ମହାସିଦ୍ଧି। ଅସଂଖ୍ୟ ସିଦ୍ଧି ଯେ ରହିଛି ସବୁ ସିଦ୍ଧିକୁ ଯେ ଜାଣିଛି। ଯୋଗୀ ସାଧନାର ପଥରେ ସିଦ୍ଧି ଶକ୍ତିକୁ ପ୍ରାପ୍ତ କରେ। ଭକ୍ତ କିନ୍ତୁ ଯେ ଶରଣ ସିଦ୍ଧିରେ ନଥାଏ ତା ମନ। ଗୁରୁଠୁ ଯେ ସିଦ୍ଧି ଯାଏ ଭକ୍ତି ତାର ନିଷ୍କାମ ନୁହେଁ। କାମନା ଯୁକ୍ତ କର୍ମ ଯାର ବିଶୁଦ୍ଧ ଭକ୍ତି ନୁହେଁ ତାର। ଅନ୍ୟର ସେବା କରି କରି ଋଣରୁ ଯାଏ ସେ ବାହାରି। ପରେ ଯିଏ ନିତ୍ୟ ପ୍ରଗତି ସହଜେ ପାଏ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱଗତି। ହେଲେ ସୁଧା ଉଠିଲେ ଜନ ଏପରି ଭକ୍ତ ଯେ ମହାନ। ଗୁରୁ ଆସି ନ ଜାଣେ ଯୋଗୀ ତାକୁ ଗ୍ରହଣ କରେ। ଯେଉଁ ଗୁଣରୁ ଦୁର୍ବଳତା ଭକ୍ତକୁ ଦିଏ ବିଭୀଷତା। ଗୁରୁ ସେ ଗୁଣ ପ୍ରଥମରେ କାଟନ୍ତି ଅନେକ ଛଳରେ। ଶିଷ୍ୟକୁ ସଦାବେଳେ କହୁ ଆତ୍ମାକୁ ଜୀବନ। ତେଣୁ ଛାଡ଼ି ବାତ୍ମଭାବ ଧରିଲେ ଶିବାତ୍ମାର ଭାବ। କରିବା ଗୁରୁଙ୍କର କର୍ମ ହୋଇ ଶିଷ୍ୟର ଧର୍ମ। ଗୁରୁ ତାକୁ ଦେଇ ନିଦ ସାହସ କରନ୍ତି ଜାଗ୍ରତ। ଇଙ୍ଗିତ ଦଳ ସେ ମନରେ ଭାବନା ତରଙ୍ଗ ରୂପରେ। ଆସେ କେତେ ସ୍ୱପ୍ନ ପରେ ଆକସ୍ମାତ ପରିସ୍ଥିତିରେ ପ୍ରଭୁ ଶକ୍ତି କରେ ଧାରଣ। ଯୋଗୀ ହୁଏ ପ୍ରଭୁ ମାଧ୍ୟମ କର୍ମ ନିମନ୍ତେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଉପକରଣ ହୁଏ ନର। ଜ୍ଞାନରୁ ଜାଗଇ ଭଗତି ଭଗତିରୁ ଭାବ ବିରତି। ଗୁରୁ ଶିଷ୍ୟଙ୍କ ପ୍ରୀତି ଦେଲେ ଦିବ୍ୟାନନ୍ଦର ଖେଳ ଚାଲେ। ଭକ୍ତର ଭାବ ସ୍ଥିର ହୁଏ ଐକାନ୍ତିକ ଭାବ ଜାଗାଏ। ଖୋଜାଇ ଗୁରୁକୁ କେବଳ ସାଥେ ରହିବାକୁ ଆକୁଳ। ମନ ଲାଗେ ନା କେଉଁଥିରେ ସଦା ଗୁରୁଙ୍କ ଧ୍ୟାନ କରେ। ଏକ ନିଶ୍ୱାସ ଯେପରି ଗୁରୁ ପ୍ରେମର ପୋଥି ପରି। ଗୁରୁ ବୋଲନ୍ତି ମତେ ଧର
ଅନ୍ତରେ ମୋର ଅଜ୍ଞାନ କର, ମୋତେ ହିଁ ବନାଅ ଆଧାର, ପାଇବାକୁ ହେଲେ ଈଶ୍ୱର। ବୃଥା ନୁହେଁ ଗୁରୁଙ୍କ ବାଣୀ, ଅବା ମନ ଗଢ଼ା କାହାଣୀ। ଗୁରୁ ବାକ୍ୟର ଅନ୍ତରାଳେ ଗୁରୁଙ୍କ ଦିବ୍ୟ ଶକ୍ତି ଖେଳେ। ମାୟାର ସମ୍ପଦ ନିତ୍ୟ, ତୁମ କୃପା ଯେ ବସୁ ନିତ୍ୟ। ତେଣୁ ମାୟା ବସୁକୁ ହର, ମାୟାହୀନ ଦିବ୍ୟତର। ତମ ଇଚ୍ଛା ଧାରଣ କରି ଶରଣେ ରହିବି। ତମ ଇଚ୍ଛା ଧାରଣ କରି ଶରଣେ ରହିବି ତୁମରି। ମୋ ଦେହ ମନ ଆଉ ପ୍ରାଣ ତୁମକୁ କରୁ ଆବାହନ। ତରଙ୍ଗ ମୋ ଆବାହନର କମ୍ପିତ କରୁ ହେ ଅନ୍ତର। ପ୍ରତିଟି ଅଣୁ ମୋର ପ୍ରାଣେ ପୂଜିତ ହେଉ ତୋର ନାମେ। କରୁଣାମୟ କର ମୋତେ, ଲଗାଅ ପ୍ରାଣୀ ସେବା ପ୍ରତି। ଦୀନ ସେବାରେ ଯାଉ ପ୍ରାଣ, ସାର୍ଥକ ହେଉ ମୋ ଜୀବନ। ଭାବ ତୁମେ ପୁଣି ଅଭାବ, ତୁମଠୁ ଜାତ ଯେଉଁ ଭୟ। ତେଣୁ ତୁମକୁ ଚିହ୍ନିବାରେ ନ ପଡ଼େ ମୁଁ କେବେ ଦ୍ୱିଧାରେ। ତୁମର ମୁଁ ନିମିତ୍ତ ମାତ୍ର, ତୁମର ମୁଁ ଯେ କୃପା ପାତ୍ର। ତେଣୁ ଏ ଗୁରୁ ଭଗବାନ, ନିଶ୍ଚିନ୍ତ ସଦା ମୋର ମନ। ତମେ ମୋ ଚାରିପାଶେ ଅଛ, ବାହାରୁ ଭିତରୁ ଦେଖୁଛ। ତେଣୁ ନାହିଁ ଶଙ୍କା ବା ଭୟ, ଭବ କଷ୍ଟରୁ ମୁଁ ନିର୍ଭୟ। ତୁମରି ଇଚ୍ଛାର ପୂରଣେ, କର୍ମପଥକୁ ହିଁ ମୁଁ ଜାଣେ। କର୍ମ କରେ ନିଜ ଇଚ୍ଛାରେ, ପଡ଼ିବି ମାୟାର ଖାଳରେ। ତୁମ ଇଚ୍ଛାର ତରଙ୍ଗରେ, ଭାବ ଜଗାଅ ମୋ ପ୍ରାଣରେ। ଅନ୍ତର ରଙ୍ଗି ଗଡ଼େ ଥରେ, କର୍ମ ହେବ ତୁମ ଇଚ୍ଛାରେ। ଏତିକି ମାତ୍ର ଜାଣିନାଥ, ତମେ ହିଁ ଅନାଥର ନାଥ। ବସିଲେ ତୁମର ଶରଣେ, କ୍ଷୟ ନ ହେବି ଅକାରଣେ। आहे भक्त वृक्षर बीज, भक्त परक गुरु राज। कृपा कर बान कर, निज ठारू न कर दूर। तुमे हरिंक कृपा रूप, करुणा ही तम स्वरूप। समस्त पाप भक्तर, असंख्य बार क्षमा कर। दिव शांति थाई उद्धार पाई बर पाई, भक्त साधु तुमर, पापी जन जे तुमर। बाहरे दिश गुणयुक्त, अंतरे तुमे गुणातीत। तिनि गुणर उदासीन, सगुण रूपे हे निर्गुण। हे गुरुवर गुरुवर, बुझिछि मु चतर।
ଥାଇ ଦେଇ ଗୋଡ଼ ଭିଡ଼ା ନେ ପାଖରୁ କରୁଛ ଖେଳା ସୁଖର ବଳି ଦୁଃଖ ଦେଇ ସୁଖ ଦୁଃଖର ଉର୍ଦ୍ଧ୍ୱେ ନେଇ କୁହ ଯେ ବିଶ୍ୱ ମାୟା ବୋଲି ଜୀବନ ଏକ ଚୋରାବାଲି ଉର୍ଦ୍ଧ୍ୱେ ପରିଭବ ସିନ୍ଦୁର ସଂସାର ଯେ ଜ୍ଞାନ ଭଙ୍ଗୁର ଭବନ ଭରି କାଟିବାକୁ ତିଆରି କର ଭଗତକୁ ବେଳାଭୂମି ପରି ସଂସାର ସିନ୍ଧୁ ସାର ଉର୍ମିଳ ସାର ଅନିତ୍ୟ ଭାବ କାଟି ଦେଇ ନିଜ ଭାବନା କରିଦିଅ ବେଳାଭୂମିରେ ଆଲୋଡ଼ନ ଥାଏ ଅଳପ କିଛି କ୍ଷଣ ପୁଣି ଲହରୀ ଫେରିଯାଏ ବେଳାଭୂମି ନିଯୁକ୍ତ ଥାଏ ଜୀବାତ୍ମାର ପ୍ରଗତି ପାଇଁ ତୁମ ବିନା ଯେ ଗତି ନାହିଁ ତବ ଚରଣେ ମୁଁ ଆଶ୍ରିତ हे गुरुदेव कृपावंत हे गुरुदेव कृपावंत तुभ्यं नमामि साईनाथाय तुभ्यं नमामि साईनाथाय तुभ्यं नमामि नारायणाय तुभ्यं नमामि नारायणाय हे दीनबन्धु तुभ्यं नमामि हे दीनबन्धु तुभ्यं नमामि तुभ्यं नमामि जगदीश्वराय तुभ्यं नमामि जगदीश्वराय तुभ्यं नमामि साईनाथाय तुभ्यं नमामि साईनाथाय तुभ्यं नमामि साईनाथाय तुभ्यं नमामि मधुसूदनाय तुभ्यं नमामि मधुसूदनाय तुभ्यं नमामि मधुसूदनाय हे भक्तगण तुभ्यं नमामि हे भक्तगण तुभ्यं नमामि तुभ्यं नमामि वासुदेवाय तुभ्यं नमामि वासुदेवाय तुभ्यं नमामि साईनाथाय तुभ्यं नमामि साईनाथाय तुभ्यं नमामि साईनाथाय तुभ्यं नमामि कालातीताय तुभ्यं नमामि कालातीताय हे मुक्तिदाता तुभ्यं नमामि हे मुक्तिदाता तुभ्यं नमामि तुभ्यं नमामि अवधूताय तुभ्यं नमामि अवधूताय तुभ्यं नमामि साईनाथाय तुभ्यं नमामि साईनाथाय तुभ्यं नमामि साईनाथाय तुभ्यं नमामि साईनाथाय तुभ्यं नमामि अनन्ताय तुभ्यं नमामि अनन्ताय हे कृपासागर तुभ्यं नमामि हे कृपासागर तुभ्यं नमामि तुभ्यं नमामि जोगीराजाय तुभ्यं नमामि जोगीराजाय तुभ्यं नमामि साईनाथाय तुभ्यं नमामि साईनाथाय तुभ्यं नमामि साईनाथाय तुभ्यं नमामि साईनाथाय तुभ्यं नमामि सच्चिदानन्दाय हे दया सिन्धु तुभ्यं नमामि हे दया सिन्धु तुभ्यं नमामि तुभ्यं नमामि जगन्नाथाय तुभ्यं
तुभ्यं नमामि जगन्नाथाय तुभ्यं नमामि साईनाथाय तुभ्यं नमामि साईनाथाय तुभ्यं नमामि साईनाथाय तुभ्यं नमामि साईनाथाय तुभ्यं नमामि दत्तात्रेयाय तुभ्यं नमामि दत्तात्रेयाय हे कल्पवृक्षा तुभ्यं नमामि हे कल्पवृक्षा तुभ्यं नमामि तुभ्यं नमामि परमेश्वराय तुभ्यं नमामि परमेश्वराय तुभ्यं नमामि साईनाथाय तुभ्यं नमामि साईनाथाय तुभ्यं नमामि साईनाथाय तुभ्यं नमामि साईनाथाय तुभ्यं नमामि सिद्धिदाताय तुभ्यं नमामि सिद्धिदाताय हे संतकारण तुभ्यं नमामि हे संतकारण तुभ्यं नमामि हे गुरुमूर्ति तुभ्यं नमामि हे गुरुमूर्ति तुभ्यं नमामि तुभ्यं नमामि साईनाथाय तुभ्यं नमामि साईनाथाय तुभ्यं नमामि साईनाथाय तुभ्यं नमामि साईनाथाय श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय पूज्य गुरुदेव की जय गुरु माता की जय गुरु श्री गुरु भागवत की जय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय शिर्डी माझे पंढरपूर साई बाबा रामावर बाबा रामावर साई बाबा रामावर सुखभक्ती चंद्रभागा जगी पुंडलिक भाव पुंडलिक भाव जगी पुंडलिक भाव याहू याहू अवघे जन करू बाबाची वंदन साईची वंदन करू बाबाची वंदन गणमणी बाबा साई राव पाप माझे आई पाप माझे आई राव पाप माझे आई श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय ओम अनंत कोटि ब्रह्मा